तो संगवारी हो, कल हरे 21 नवंबर अउ कल के डेट में एक ठन मूवी रिलीज होने वाला हवे एन माही ओटीटी ऐप में, जेन मूवी के नाम हवे जानकी। अउ अगर आप मन सोचत हो कि ये मूवी ला देखना है कहिके, तो आप मन ये मूवी ला देखे से पहले आप मन ला ना ये तीन पॉइंट जान लेना चाहिए। चलो आप मन ला बता देथों फटाफट कि वो पॉइंट कौन कौन से हवे। तो सबसे पहले बात करथन ये मूवी के लैंग्वेज के बारे में। तो देखो, ये मूवी है ना नौ भाषा में रिलीज होने वाला है, हिंदी, छत्तीसगढ़ी, ओड़िया, उर्दू, तमिल, तेलुगु, ऐसे बहुत से लैंग्वेज में। तो भाई ये चीज है ना ये मूवी के स्केल ला बहुत बड़े बना देथे। और ये चीज है ना हमारे छत्तीसगढ़ में पहली बार होत है। और दूसरा सबसे बड़े बात, ये मूवी जानकी में ना बॉलीवुड के तीन बड़े बड़े दिग्गज कलाकार के हाथ हवे। वो कैसे, आप मन ला बता हूँ। देखो, ये मूवी के स्क्रीन में तो आप मन ला ओमन देखे बर नहीं मिली, लेकिन स्क्रीन के बाहर ओकर मन के काम आप मन ला जरूर देखे बर मिली। हाँ यार, आप मन ला पता तो है, हमर हीरो दिलेश साहू ला वॉइस ओवर दे हवे हिंदी में संकेत महात्रे। अगर आप मन संकेत महात्रे नहीं जानत हो तो संकेत महात्रे ऐसे छोटे मोटे वॉइस ओवर आर्टिस्ट नहीं हो, ये ह बहुत बड़े लेवल के आर्टिस्ट हरे। सिर्फ बॉलीवुड नहीं, साउथ से लेके हॉलीवुड में घलोक अपन वॉइस दे हवे। हॉलीवुड के बात करबे त स्पाइडरमैन, डेडपूल और साउथ के बात करबे त अल्लू अर्जुन, महेश बाबू, ऐसे ऐसे हीरो मन ला अपन आवाज दे हवे। अउ ये मूवी के हिंदी गाना मन के बात करबे त हिंदी गाना में आप मन ला ना शान अउ जावेद अली जैसे दिग्गज सिंगर मन के आवाज सुने बर मिलही। तो भाई ये मूवी के लेवल ही कुछ अलग हो गई यार। अब बात करथन तीसरा और सबसे बड़ी बात। तो देखो यार, ये मूवी है ना पैन इंडिया रिलीज होने वाला रहिस, लेकिन ये मूवी ला सेंसर बोर्ड रिजेक्ट कर दिस। आप मन ला पता तो हवे, ये मूवी ला सिर्फ एक कारण रिजेक्ट करे गे, काबर कि ये मूवी के नाम जानकी और हीरो के नाम रघु हवे, सिर्फ ओकरे कारण। तो भाई मोहित कुमार साहू ना ये मूवी ला कुछ भी करके सबो भाषा में रिलीज करत हे, लेकिन वो अपन खुद के ओटीटी ऐप में ये मूवी ला रिलीज करत हवे, जो कि एक बहुत बड़े साहस के बात है। देखो यार, ये मूवी की एक जरूरी बात बता देता हूँ कि ना ये मूवी हा अतना बार पोस्टपोन हुए कि ये मूवी के हाइप ही कम हो गया हवे। आदमी मन के इंटरेस्ट ये मूवी के लिए ना थोड़ा कम हो गया हवे। अब वो आदमी मन ह डरत हे कि ना ये मूवी ला एन माही ओटीटी ऐप में सब्सक्रिप्शन लेके देखना चाहिए कि नहीं देखना चाहिए कहिके। पहली चीज तो ये कारण हवे कि ये ओटीटी ऐप में सब्सक्रिप्शन लेके बावजूद भी कई बार सब्सक्रिप्शन नहीं हो पाए, ऐसे मोर पास बहुत से मैसेज आत रहते हैं, ये कारण हवे। और दूसरा, पैसा लगा के आदमी मन देखना पसंद नहीं करे, फ्री में देख देख के आदत हवे मोबाइल में। तो भाई ओकर मन ले मैं यहाँ कहना चाहता हूँ कि आप मन टेंशन मत लो, मैं यहाँ ये मूवी के एक रिव्यू वीडियो बनाऊँ। अगर आप मन ला ठीक लगे तो सब्सक्रिप्शन लेके देख सकते हो। तो ओकर लिए आप मन करना सिर्फ एक काम हवे, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, ये एकदम फ्री में होथे। चलो आप मन से मिलता दूसरा वीडियो, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।